नमस्ते भैनो ते भ्राओ, मेरा नांऽ जोगिंदर पाल ऐ। में लखनपुर, जिला कठुआ, जम्मू कश्मीर दा रौह्ने आह्ला ऐं। अज्ज परतियै हाजिर आं थुआढ़े समक्ष अपने लिखी दी इक होर डोगरी कविता लेइयै। ते मेद ऐ एह् कविता बी तुसें गी बड़ी शैल लग्गग। ते जे पसंद औग ते गुआंढियें ते रिश्तेदारें दे घर जरूर पजाएओ। कविता दा शीर्षक ऐ कैहा बेल्ला एह् दुनिया च आया। ते सुनो जी कविता। मुंहै पर मास्क, हत्थें पर दस्ताने, गलै लग्गियै मिलदे हे इक दूए कन्नै, कुत्थै गे ओह् जमाने? इक्को गलासी च पींदे हे शराबी शराबां, बड़े गैह्रे हे याराने। रैस्टोरेंट पार्कें च छप्पियै मिलदे हे आशिक दीवाने। स्कूल कालेज बंद ते घर बैठे दे हून ञ्याणे। चेता मते आंदे सारें गी, बड़े शैल हे दिन ओह् पराने। भन्नने पौनी कोरोने दी एह् चेन, दिन परतियै जे ओह् लेआने। घर रवो, सुरक्षित रवो, सलाह् दिंदे इ'यो गै बड्डे बड्डे स्याने। आखदे 2 मीटरें दी दूरी बनाओ, बाह्रै दा निं किश बी तुस खाओ, बेवजह निं इद्धर उद्धर जाओ, समाजिक मेल मिलाप घटाओ। ऑनलाइन गै ञ्याणे घर पढ़ाओ, तंगी मंदी च घर चलाओ। उस रब्ब दी रचे दी एह् सब माया, बड़ा डर हून लोकें च छाया। कुदरत ने अनोखा एह् कैह्र पाया, घर निं जाओ कुसै दे, होऐ मासड़ बौइया चाचा भां ताया। कैहा बेल्ला एह् दुनिया च आया, कैहा बेल्ला एह् दुनिया च आया। मित्रो, लाइक पर अंगूठा रक्खो ते शेयर करियै वीडियो अग्गें अग्गें धक्को। Thank U.